ठीक हे, मैं तोर बर राशन कार्ड बनवा देथंव, लेकिन ओमा के हर महीना के शक्कर ला मैं लूहूं। तोर हाथ तो कांप मरत हे डोकरा। जा पहिली पोलियो पी के आ डोकरा। बता, बता सारा, बता। बाबू के बीड़ी कोन पीस हे, बता सारा, बता कोन पीस हे, बता। मैं पिए हंव। धन्यवाद। सुनत हस गा? तोर ठूठी बीड़ी ला एक टुरा पिए हे, अउ तैं मोला कहत रहे, अरे नइ पियंव मैं काकरो ठूठी बीड़ी ला, आज तक नइ पिए हंव। तोर बर तो बीड़ी सब कुछ हे, नइ पीबे त मर जाबे, बीड़ी हे त सब हे। वाह, क्या सीन है। तैं समझथस कि जे स्वाद बीड़ी में हे, ओह कोनो सिगरेट में नइ हे, माखुर में नइ हे। तैं समझथस कि जे गुण बीड़ी में हे, ओ गुण गुड़ाखुर में नइ हे, माखुर में नइ हे। तैं समझथस कि जितना फायदा बीड़ी करथे, ओतना फायदा कोई नशीली चीज नइ करय। बीड़ी में जो ताकत हे, ओ गुड़ाखुर में नइ हे, माखुर में नइ हे, शिव के जुबान में नइ हे। अच्छा, बुरा, सस्ता, महंगा, सब बीड़ी हरे। जेकर पास बीड़ी हे, ओ बेवड़ा, अउ जेकर पास बीड़ी नइ हे, ओ शरीफ। अबे, साले, काली जुवार हमन का करे गे रहे बे? अबे, ताश खेले बुलाए गे रहे भाई। एती आ। ये साले कुकुर हा हमर घर जाथे रोज, अउ ताश खेले बुलाथे साले कुकुर हा। बाबू के सामने बुलाथस बे। ए हा, एक नंबर के जुआड़ी हे। चल बे, आइंदा से मोला बुलाए जाबे त देख ताक के जाबे। मोबाइल नइ हे, मोबाइल नइ हे। बाबू रही त घर में मत आबे, समझे? नहीं त गोक ले मारहूं साले। आइंदा से इतना लापरवाही करबे त उठा के पटकहूं माँ कसम। चल भाग बे। देखा आपने लापरवाही का नतीजा है। जाड़ के दिन म नहावच नहीं, भक ले एकदम बस्साथस। अरे काय राज हे तोर खूबसूरती के? का तहूं लाइफबॉय साबुन से नहाथस? एक पल म जो ढांय से निकल जाए, ओह पादे अउ कुछ नोहे गौकी, ओकर सिवाय कुछ नोहे। प्यार में धोखा देना आदत है इन अमीरों की, बीच महफिल में बात कर चली जाती है और नाम आता है हम जैसे गरीबों की।